मिला बलनइंदल। मैं कदी ले सोच नी पा रहें रे। काला? वो तुमन लक्ष्मी है कके। वो हमर घर के लक्ष्मी है। तब तो काली सबेरे तुम्हर घर गे रहें जी। मैं कहाँ गे रहें मोर छोटे भाई? ते घर में नइ रहे ददा, तोला नांगर फांदे रहिन। ए! रतो, मैं बइला भैंसा हूँ? हैं? मोला नांगर फांदे रहिन, बइला भैंसा हूँ? पाछू कर। वाह, ते तो गरुवा अस रे। नांगर फांदे बर गे रहे। नांगर फांदे बर तो नांगर फांद के पार में बइठे रहे। नहीं जी, मुठिया ला धर के जोतत रहे। तो फंदा रहे नहीं? हाँ, फंदा रहे भाई। तोर घर के मुहाटी में घुसे नहीं सके दुलार। काबर? वो माछी के मारे भनन भनन करी। हमर घर में दूध दही अब्बड़ कन होथे जी। वो दूध दही के माछी नो हे रे। त का के माछी हे? दूध दही के माछी हे, जेकरा दूध दही रथे, ओकरा भुन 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 करथे। ये माछी तो तुम्हर घर सुद्धा भनन भनन करत रहे। का? तब तो मैं जान डारे रे। ते का के माछी समझे इंदल? तुमन होत बिहनिया लक्ष्मी के गोबर में घर लिपत हो रे। तब तो तुम्हर घर माछी चो भनन भनन। आ लक्ष्मी आ। बोल देख मैं चार बेर दिखा जाए। दुरुम, दुरुम। रातो जी, ते डंगचगहा करे बर आय हस कि गमत करे बर आय हस? काय? का लक्ष्मी समझे? ते का लक्ष्मी कहत? घर के लक्ष्मी, घर के। घर के? घर के रेख देख करने वाला घर के लक्ष्मी। वाह, मैं कोठा के कहत है। घर के आ। आ घर के लक्ष्मी आ। चल बिचारी। चल। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल। जिया, जिया, जिया। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गंवा गे बिछिया। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गंवा गे बिछिया। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गंवा गे बिछिया। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गंवा गे बिछिया। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गंवा गे बिछिया। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गंवा गे बिछिया। आह! इंदल, कइसे कहथे? कइसे कहथे? गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। हाँ। इंदल, ये सोना के बिछिया हे, या चांदी के बिछिया हे, अउ तरिया में गंवाए हे, या नदिया में गंवाए हे, या रास्ता में गंवाए हे, या घर में गंवाए हे? सोना के बिछिया हे, कि चांदी के बिछिया हे, कि गिलट के बिछिया हे, कि लोहा के बिछिया? ए, लोहा के कोई बिछिया रही? इंदल। हेलो, मनकी के हन वाले, के रहने वाले आनंद सिंह भैया की तरफ से हमें 100 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों से भानुमत तहे दिल से, अगल बगल दिल से, सामने वाले दिल से, नाजुक नाजुक दिल से, नन्हे मुन्ने दिल से ये शुक्रिया ये अदा करता हूँ। मोर डहर। आगू में रबे। इंदल, ये बिछिया गंवाए हे, तो हमन ला गोहरात हे, भैया हो, तुमन देखे हो का भैया हो? या, तो वो गंवाइस हे तेला हमन का देखबो जी? अरे, कोई आदमी ला कोई हेल्प करना जरूरी हे। तो का हेल्प करबे दादा? कति तरिया में गंवाए कि खेत में गंवाए, कोन रास्ता में, कोन जानत हस? अरे, तो कम से कम ओला नहीं जानत हन, हाँ। तो कम से कम मदद तो करना चाहिए। अब बताई, तरिया में गंवाइस हे, थोपी लेके झोलबो जी? इंदल, ये कहाँ ले आत हे, कहाँ जात हे? अरे, ये कहाँ के रहने वाली हे? हाँ। तेला पहचानत हस का इंदल? एला तो 3 साल हो गे पहचानत हों रे। ए कोन ए जी? ये तो तरिया के भैंसासुर ए रे। ए! फेर तो जी, हाँ? तोर नजर में वो भैंसासुर सही दिखत हे। कइसे दिखत हे? जइसे स्वर्ग लोक से मनुष्य लोक ला अप्सरा उतरथे, उतरथे। ओइसने सुंदर दिखत हे। देख तो कइसे परी जइसे। हाँ। साड़ी पहिने हे, साया पहिने हे, ब्लाउज पहिने हे। हाँ। मुड़ में एक ठन लोटा ल बोहे हे। हाँ। आधी रात के समय में आवत हे। रातो, एहर माई लोगन के जात हे, ए साड़ी नहीं पहिनी, साया नहीं पहिनी, ब्लाउज नहीं पहिनी, तो का लुअर ला पहिनही रे? ओइसे नहीं हो इंदल। हाँ? जितना भी माता हे, जितना भी औरत के जात हे, औरत के जात हे। ओमन के सिंगार हे। सिंगार हे। ये चीज के मैं बखान करत हूँ। पुण्य का चंदा रग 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 बत्ती के समान जलत हे इंदल। भूत तो देखन दे रे। देखना। सही बात कहे दुलार। धन धन वो तोर सुंदर। तोर सुंदर। अइसने सुंदर मैं जिंदगी में नहीं देखे रहें रे। मैं भी कभू नहीं देखे रहेंव जी। लेकिन इसने सुंदर एक दिन डरे। कइसे डरे? इसने सुंदर में यहाँ यहाँ कीरा परथे। ए! पागल होत हस? हैं? हैं? सुंदर में तोर ददा दिन में देखे हस, कीरा परही? का होथे? सुंदर हर हीरा जइसे बरत हे। ओ खीरा सही फरत हे। ए! बत्ती सही जलत हे। बत्ती सही जलत हे। नहीं चिन्हत हस? मैं तो नहीं चिन्हत हों रे। ए देवी ए इंदल। का? देवी ए। सही का? सही का देवी ए। तो देवी ला तो बोहो के मुंह से कइसे रेंगत रेंगत आथे रे? मैं तोला का कहिके समझावं इंदल? अतका दिन सोनी पात डोकरी। ए, मैं तो डोकरी हूँ। नहीं, नहीं, डोकरी नो दादा, ते छोकरी हस रे। इंदल, हैं? कलयुग में, हाँ। कलयुग में नारी मन देवी होथे। देवी हे? हाँ। प्रगट होही? अगर ओकर सेवा करबे, प्रगट हो जाही। मैं सेवा करके, प्रगट करके वरदान पूछिहों रे। का वरदान पूछबे? वो सरना धान में ब्लड किसे लगिस हे? ए! ओला नहीं जाने। काला जाने? भविष्य के बात। भविष्य के बात। दुख दर्द के बात। दुख दर्द के बात। अच्छा अच्छा ज्ञान के बात ल बताही। देवी तो हे। देवी हे इंदल। प्रगट होही? जा सेवा कर, प्रगट हो जाही। मैं सेवा करके प्रगट करत हों, तें करा रहे रा रे। रुगु, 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 रुगु। संबलपुर के समलाई देवी। रुगु, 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 रुगु। अउ डोंगरगढ़ बमलाई वो। रुगु, रुगु, रुगु। ए रूड़ा ग्राम में तोला धर के आए हों देवी। रुगु, रुगु, रुगु। मोर पाट ला मारबे, पेट ला नी मारबे वो। रुगु, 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 रुगु। ये चाय दे दे सामने में दू ठन चूरी गिरा दे वो। रुगु, रुगु, रुगु। मैं कहत हों तेला सुनत हस कि नहीं रे? रुगु, रुगु, रुगु। ए गांव में तोर घी गुड़ के कमी नहीं होय देवी। रुगु, रुगु, रुगु। तोर पाँव में लिमो के पूजा परही वो। रुगु, रुगु, रुगु। ते किसे कटला देहत रे? रुगु, रुगु, रुगु। छाती तो छाती दिहों, बांहा लेबे तो बांहा दिहों, जीभ लेबे तो जीभ दिहों। कुछ पूजा मांगा साथ में देने वाला तैयार हों देवी। रुगु, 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 रुगु। इसने देवी में कीरा परे रे। ओ देवी, साला बतिया कर करके दिमाग खराब हो गे। ओला देवी कहाथे। वो देखे तो देखे, सुनत नहीं हे। अच्छा। हाँ। देखे तो देखे, सुनत नहीं हे। सुनत नहीं हे, ओला देवी कहाथे। इंदल, हाँ? नहीं सुनिस तो बन गे। नहीं सुनिस तो बन गे। नहीं सुनिस तो बन गे। कासे? अगर सुने रहतिस, हाँ। तोला सराप दे रहतिस, सराप। का दे रहतिस? सराप। ये राखी से मैं बिहना ला खोजत हों सराप। खाने के पहले एक पौवा नहीं देवत का यार, कतक लागी हे? 50 में नहीं बने हे। ए 50 वाला, हैं? सराप दिही तो का होबे? मतवार। मतवार वाला सराप नो हे बाबू। कोन सराप हे भौजी? ए, अगर तोला सराप दिही, हाँ। तो जल के राख हो जाबे। का के राख? जल के राख। रात रातो। लकड़ी के राख, चूल्हा में राख, छेना के राख, कोयला के राख, सब राख देखे हों, लेकिन ये जल के राख कइसे रथे रे? भस्म हो जाबे, भस्म हो जाबे, अता पता कुछु नइ चले। राख, राख। राख याने हवा, हवा याने राख। राख ला जानथस? काला कथे? काला कथे राख? काला कथे? देख, लइका भी होय नइ हे, लइका भी होय नइ हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। देख, राख भविष्यवाणी हे। लइका भी होय नइ हे, चड्डी कुर्ता बिसा के राख, टिको टाको रेंगे बर तो आगी बुग ले बचा के राख, 5 साल के हो त बने खवा पिया के राख, 10 साल के हो त लड़ई झगड़ा ले बचा के राख, 20 साल के हो त मन बिहा करके राख, 40 साल के हो त घर के सियान बना के राख, 60 साल के हो त गोटान लौठी धरा के राख, 80 साल के हो त कौआ के धुआ ले बचा के राख, जियो छूटे में दे तो चिता ला बना के राख, चार खां में भोग ले जाके चिता में सुता के राख, अउ तरी डहर ले आगी धरा दे तो जर के होगे राख के राख। Very good. Indal, ये कोन जानथस? है, कोन है? सती नारी है इंदल, सती नारी है गा, सती नारी है। सती नारी है? हाँ। अब कहाँ जात है? शंकर भगवान के पूजा करे बर तरिया पार के मंदिर जात हे। सती नारी है, शंकर भगवान ला पूजे बर जात हे? ए, पूजे बर, पूजा करे बर। पूजा करे बर? हाँ। तो एकर तो बिहाव हो गे का रे? हाँ, एकर बिहाव हो गे। देख ना, ओकर मांग में चूड़ी, हाथ में सिंदूर। ए, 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 ए। ओइसने नहीं के। हाथ में चूड़ी, मांग में सिंदूर कथे। हवे नहीं? हवे। अउ एकर पति कहाँ हे? घर में। अरे कहाँ जात हे? तरिया पार मंदिर जात हो मुरसा। शनि मंदिर, शनि मंदिर जगह। अरे, कोन हे? ए, सती नारी हे। हट, नो हे सती। कइसे नो हे? ते भागवत सुने हस? भागवत? भागवत में भगवान का कहिस? अरे का कहे? नहीं जानत? हाँ, हाँ। छो, छो। जे नारी मोर भावे थाई, स्वामी सोंगोते मोते पाई। हरि बोल, जा, जा, जा। जे नारी मोर, हरि बोल। स्वामी सोंगोते मोते पाई। हरि बोल। भोले गोविंदो टेड़ा पाटी, आसा गा रांधे हो मुनगा भाजी। ए! बस भागवत ला रे के मगन होके नाचत हो। उल्टा सीधा कइसे भागवत गात हस यार? कइसे? ओइसने कोई गाही? कइसे? भोले गोविंदो टेड़ा पाटी, का साग रांधे मुनगा भाजी। ये भागवत नोहे, पहिली गाय तेने हर भागवत हे। ए काय नहीं जानत? ए काय? अच्छा, पिक्चर देखथस, के मिनट देखथस? 15 मिनट। 15 मिनट। अउ विज्ञापन ला? 2 मिनट। तो ये तो भागवत के विज्ञापन हे रे। कइसे? सब में विज्ञापन भरा आथे। कइसे? देख, भगवान कथे, जे नारी मोरो भावे थाई, स्वामी सोंगोते मोते पाई। जोन नारी मोर भाव में हे, मोला पाना चाहत हे, तो ओकर पति के सेवा ला करही, तो ओकर पति के तीर में मोर दर्शन ला पा जाही, कहाथे। अउ तब पति ला छोड़ के 24 घंटा मोर सेवा में लगे रहे भी, मोर दर्शन नहीं पाए, कहाथे भगवान। ते काबर तरिया पार ला मरे बर जात? भक्तिन नारी हे गा? भक्तिन हे। भक्तिन नारी हे। एकर बार कते दिन रे? ए। नरियर सुपारी धर के परबो। अरे, चौड़ी वाला भक्तिन नोहे। कोन भक्तिन हे? एकर पूजा करे के श्रद्धा हे इंदल। का पूजा करथे? हैं? श्रद्धा हे? श्रद्धा हे। हाँ, तो कइसे करबो? हैं? हैं? सती नारी इंदल। हैं? सती नारी हे। सती नारी हे? हाँ। तो कइसे करथे? अरे, एक कइसे करथे जानथस? हाँ। अगर कोई डहर ला देखही ना, हाँ। तो ओ डहर आग लग जाही। अगर गुस्सा में देखही तो। हाँ। अगर कोई आदमी रहता है, मर जा कही ना, हाँ। तो मर जाही। अरे, यार भस्म हो जा, कत की भस्म हो जाही। ओतकी सती हे। ओतका सती हे। तेकर सती ला भंग कर दन का रे। सती ला कोई भंग करे सकबे? ना, आदमी तो राखबे। भगवान भी भंग करे नहीं सक। आदमी कुछ बोल देते, मर जा कही, मर जाही तो का काम के? एला भंग कर दन। कइसे भंग करबे? हैं? हैं? करा तो काकर पूजा करथे? काय? पूछ के आ तो भंग मैं पूछ के आऊं? पूछ के आ। काकर पूजा करथे? हाँ, का भंग करबो? पूजा में भी शक्ति होथे। हाँ। मैं पूछ के आत हूँ। तेही जगह रह रहा। ओला काबर राखबो रे? मर जा कही तो मर जाही तेला। सती ला। कल बिचारी नहीं सुनस का वो? ऐ काये भैया, काये गा, काये? सुनत हस वो? हाँ। मैं तोला देखत हूँ, ओतका समय ले ते भजन गात आत रहे, अउ अभी तो रूप रंग ला देखत हूँ, ते थोड़ा अलग ढंग से लगत हस। भक्तिन नारी हस का वो? सही पहचाने भैया, सही पहचाने। तो ते काकर पूजा करथस? मैं शंकर भगवान के पूजा करथूं गा। शंकर भगवान के पूजा करथस? हाँ। तो शंकर भगवान तोला प्रकट होगे, आज दिन होगे तोला पूजा करते करते? मोला तो 12 बरस 13 पुन्नी होगे भैया। 12 बरस 13 पुन्नी? हाँ। शंकर भगवान प्रकट होगे? नहीं होही गा। नहीं होही? तो एक बात हे, तोर शंकर भगवान में का का चीज लग हाँ? तोर भगवान में का का चीज चढ़त? नारियल, अगरबत्ती, बेलपत्ता अउ पानी लगथे गा। सिर्फ ओतकेच हे? हाँ। लेकिन शंकर भगवान अभी ले तोला प्रगट नहीं होय? नहीं होय भैया। 12 बरस 13 पुन्नी होगे। हाँ। एक मिनट रुक। काकर पूजा? बड़ा मुश्किल हे। हाँ। दुनिया के मालिक, हाँ। अमरदही शंकर भगवान के पूजा करथे, ओला तो कइसे भंग करे सकबे? शंकर भगवान पूजा करथे। शंकर भगवान के पूजा करथे। तो कतक दिन होगे? 12 बरस 13 पुन्नी होगे। 12 बरस 13 पुन्नी? हाँ। अभी ला दर्शन नहीं हे। नहीं होय हे। अउ ओकर शंकर भगवान में अगर अभी ले दर्शन नहीं होइसे कबे। मैं भी एक ठा शंकर भगवान के पुजारी हूँ कबे। मैं कहूँ? हाँ, मैं शंकर भगवान पूजथे, कते शंकर भगवान के पूजा करथा तो तोला प्रगट नहीं होते, 12 बरस 13 पुन्नी होगे। मोर शंकर भगवान तुरंत वरदान देथे कबे। कइसे? हाँ, मोर शंकर भगवान मोर घर में धरती फोर के निकलिसे कबे। हाँ। धरती फोर के निकलिसे, मोर संग में एक झन, हे शंकर भगवान, मोर बर फटफटी होना कहिके तुरंत। हे शंकर भगवान, मोर बर कपड़ा ओन्हा तुरंत। हे शंकर भगवान, मोर बर बॉयलर होना कहिके अतकी। तो मोर तोर कते शंकर भगवान पूजा करथे, तोला कभू दर्शन नहीं देथे कबे। अउ तोला वरदान मांगना हे तो चल मोर शंकर भगवान करा कबे। तो मोर शंकर भगवान कहाँ हे? हैं? मोर शंकर भगवान कहाँ हे? मैं बने हों ना रे। आदमी अउ कोई शंकर भगवान बनही? ते नहीं बनबे। कइसे बनबे? ले तो बन, नहीं तो मैं फंस जाहाँ। शंकर भगवान मोला वो सराप दे दिही। चल बन। शंकर भगवान बने में लेट हे। अच्छा, ये त्रिशूल, वो काय वो? वो सांप हे। अने धरती फोर के निकले कहूँ। धरती फोर के निकलिसे कबे। लेकिन थोड़ा ट्रेनिंग करना चाहिए। हैं? ट्रेनिंग। हाँ। हे शंकर भगवान। ओए। या? ते काबर गोठियाथस? गोठियाना नहीं हे। शंकर भगवान कोई गोठियाही? चुपचाप रहना हे। हे शंकर भगवान, अब मैं भी तोर एक छोटे से पुजारी। आज पूजा करते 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 मोर उम्र हर बीत गे। नदिया कहथे आ, घर कहथे जा। काबर लबारी मारथस रे? पूजा करते करके दिन हर बीत गे कहथे, कभू पूजा करे हस? अरे, अरे, ओइसने कहूँ। हाँ, ओइसने कबे। ते चुपे से रहबे। हाँ। बदल। तो शंकर भगवान, ओए। ये आज एक ठो भक्तिन नारी हे। आज 12 बरस 13 पुन्नी होगे, पूजा करते करते, तोर सेवा करते करते, लेकिन कभी भी ये वाला प्रकट नहीं होय हे शंकर भगवान। मैं मोर पूजा कइसे होही? ओहू शंकर भगवान का पुजारी हे। हाँ, पुजारी हे तो मोर शंकर भगवान अलग हे कबे, धरती फोर के निकलिसे कबे। ठीक हे, ठीक हे। तो एला कुछ न कुछ आशीर्वाद दे दे शंकर भगवान। बोला क्या? ले शंकर भगवान, मैं जात हूँ। बस चुपचाप रहना हे। एक बात करबे। अरे तोर शंकर भगवान में का लागथे कबे? पूछे हों। पूछे हस? अगरबत्ती, हाँ। अरवा चावल, बेल पत्ता अउ नारियल अउ सात लोटा पानी पहले। नहीं, नहीं, कुछु नहीं लागे कबे। पानी? मोर शंकर भगवान कुछु नहीं लागे कबे, सिर्फ अगरबत्ती लागथे कबे। अगरबत्ती दू ठन लागथे, तहाँ कुछु, अउ बेल पत्ता, चाउर, अरवा चाउर कुछु नहीं लागे कबे। लेकिन एक बात हे कबे, पानी ले तो छोड़ाए। अरे पानी ला तो पहले रुको ही। ए, मोर शंकर भगवान जे दिन प्रगट होइस, धरती फोर के निकलिस, तो दिन मैं पानी लेतो तो मोर शंकर भगवान बौरा गे कबे। ए पुजारी, मोर ऊपर में पानी नहीं रितो पे। मोर शंकर भगवान कहिस, मैं कहेंव, "काबर महाराज?" कहे तो, "मोर ऊपर में पानी रितो ले, उबुक चुबुक हो जाथों," कहिस कबे। अच्छा। जा। पानी ला छोड़ाना हे। हाँ, पानी छोड़ा देबे। ठीक हे, चल, जाना चाहिए। सुनत हस वो? हाँ। मैं भी एक छोटे से पुजारी हूँ। तहूँ पुजारी हस? हाँ भाई, मैं हूँ एक ठे छोटे से पुजारी हूँ। मोर शंकर भगवान मोर घर में धरती फोर के निकले हे। सच में का? हाँ, तोला आज 12 बरस 13 पुन्नी होगे। हाँ। शंकर भगवान तोला प्रगट नहीं होय? नहीं होय भैया। मोर शंकर भगवान हे ना, तुरंत वरदान दे देथे। सच? सच। ते का मांगना चाहत हस? कपड़ा लत्ता मांगना चाहत हस? धन दौलत, घर द्वार, बाल बच्चा, डौका लइका, कुछ भी मांगो तुरंत दे दे। का होथे माइक ला आज? कुछ भी मांगो तुरंत वरदान। ओकर साउंड ला कम करना। तो इसने में चल गा, मैं तोर शंकर भगवान पूजा करे जाहूँ। है नहीं काय? तो एक बात हे, हाँ। ते पूजा करबे? हाँ। लेकिन तोर शंकर भगवान में पानी सात लोटा, अरवा चाउर, बेल का पत्ता। हाँ, सब्बो धरे हूँ भैया, सब्बो धरे हूँ। मोर में वो चीज नहीं लगे। हाँ? सिर्फ अगरबत्ती दो ठो लगही। अच्छा। हाँ, काबर? जब धरती फोर के निकलिस, पानी रुकोय मोर शंकर भगवान। ए पुजारी कहिस, रुक, रुक जा कहिस मोला। अउ काबर केहेंव? शंकर भगवान काबर केहेंव? अरे, अगर पानी रुकोबे ना, तो मैं उबुक चुबुक हो जाहूँ कहिस। हाँ। उबुक चुबुक हो जाथों कहिस, तो पानी ला छोड़, छोड़ा के बाकी कोई भी चीज चढ़ा ले। चल ठीक हे, तो चल, तो चल। चल। पूजा कर ले, अउ तोला का मांगना हे, चल मांग ले वो। हाँ, चल। मोला दया लागत हे तोर ऊपर, सच में। चल भैया, चल। चल। ले चल चल। बेचारी। चल। तुमन माइक के मुंह में नहीं रहो, धुरिया में रहो। चल ना गा। ये चल वो दीदी पूजा करे, चल वो बहिनी पूजा करे, चल वो बहिनी पूजा करे, शंकर भोले के चल वो दीदी, शंकर भोले के चल वो दीदी पूजा करे। ए दे देख, मोर शंकर भगवान धरती फोर के घर में निकले हे। अई हरे। अई हर मोर शंकर भगवान हे, तोला का चीज मांगना हे, पूजा कर ले, अब तैं मांग ले। अच्छा ठीक हे, मैं अगरबत्ती लेके आत हूँ। हाँ, मांग ले। आए, आए, बड़ सुंदर हे रे, हैं? बड़ सुंदर हे। तो कैसे घोर घोर के पीबो? कैसे फांक करबे? देख, मैं तो नहीं फंसों। हैं? मैं तो नहीं फंसों। अब फंसबे तले मैं का करी? या? पूजा कर ले। अच्छा। हाँ? तोर शंकर भगवान जैसे पूजा करथे, वैसने तो पूजा करबे हो। अच्छा। एकेच हे। चल कर ले वो। ओम जय शिव ओंकारा, प्रभु जय शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी धारा। ओम जय शिव ओंकारा। हे शंकर भगवान, मोर से का गलती होगे शंकर भगवान? 12 बरस 13 पुन्नी होगे तोला पूजा करत करत हूँ, मैं का भूल कर डारे हूँ? कुछ तो बोल शंकर भगवान। ए भव सागर। ए बाबा। ए भव सागर अगम गहरा, निकलत नहीं तो बने। ये लगे हे पहरा, निकलत नहीं तो बने। लगे हे पहरा, निकलत नहीं तो बने। लगे हे पहरा, निकलत नहीं तो बने। तोर शंकर भगवान में कीरा करे रोगहा नहीं तो, अइसने कोई शंकर भगवान रही? देखा था, ये तो ददरिया गाथे दाई। अई भड़वा कति रहा चल दिस। ए पुजारी, रोगहा नहीं तो कतका सुन में तरिया पार जात रहे, मोला फंसा के लान किया। पुजारी। ये तो मोला फंसा दिस। ए रोगहा, ये तो शंकर भगवान हे। का होइस हो? तोर बाप दिन देखिया, शंकर भगवान करू ददरिया गाथे देखिया। ददरिया का हे? हाँ। पगली होतस का? ते पगला हो गए, मोला पगली बात मत बोलबे। शंकर भगवान कोई ददरिया का हे? हाँ, ददरिया गाथे। कैसे ददरिया गाथे? ए भव सागर अगम गहरा, निकलत न तो बने, लगे पहरा कहथे। सही कहथे वो। का सही कहथे? ते समझे नहीं सकत। ये आशीर्वाद देथे मोर शंकर भगवान। आशीर्वाद देथे, ददरिया गाथे तिहा। हे शंकर भगवान, आज पूजा करते करते मोर चौथा पन आगे, अइसने सुंदर आशीर्वाद ला नहीं देहस कभी भी मोला। आज एक कन्या के 5 मिनट तोर पूजा कर दिस, अतका सुंदर आशीर्वाद ला देहस। ये आशीर्वाद ला मोला देना चाहिए शंकर भगवान। ए, का नाटक चलत हे? अच्छा, नाटक करत हंव मैं? हाँ। अरे पगली, ओकरे नाम से तोला भरोसा नहीं हे भगवान के ऊपर, एकरे नाम से तोला भगवान प्रगट नहीं होत हे। त इसने भगवान ला भरोसा करबे, ददरिया कही तेला। ए कोन जगह के बात ला कहत हे? ए भवसागर अगम धारा, निकलत नहीं तो बने लगे हे पहरा। तोर मन में ददरिया समझत हस, ए कंस राजा के बात हे, कंस राजा वसुदेव के बात हे। अभी चलत रहिस हे। अभी चलत रहिस, जानथस? अच्छा। अरे भविष्यवाणी होइस, कोन ला? कंस राजा ला, कि कृष्ण भगवान जन्म होही तो मैं मरहूं कहिके। तो आठवां पुत्र कृष्ण भगवान 8 नंबर में जन्म होने वाला रहिस। तो जतका वसुदेव अउ देवकी के जतका लइका ला मारत रहे, काबर? बंद कर दे रहे जेल में, वहां पहरेदार लगत रहे, यहां जंजीर लगे रहे, हाथ में लगे रहे, पहरेदार लगे रहे। तो जतका बच्चा होत रहे ओकर दीदी के, ओकर भांटो के, सब ला मारत रहे। तो भगवान 8 नंबर में जन्म होइस। तो वो ला कथे, ए भवसागर अगम धारा, निकलत नहीं तो बने। जतका समय भगवान जन्म होइस ना, जंजीर खुल गे, पहरेदार मन सो गिन सब। तो वसुदेव राजा ला भगवान कहिस, अरे चल मोला मथुरा से गोकुल पहुंचा कहिस। तो जतका समय झोड़ी में लेकर के भगवान कृष्ण भगवान ला गोकुल पहुंचाइस ना, तो जमुना नदी ला पार करना पड़िस। तो जमुना नदी अतका जात रहे, लेकिन भगवान के दर्शन करे बर पूरा अतका होगे वसुदेव राजा के। काबर? ओकर उंगली ला छुए बर, दर्शन करे बर। तो जतका समय उंगली ला छुइस ना, पानी फेर कम होगे। तो वही ला कथे, ए भवसागर अगम धारा, निकलत नहीं तो बने लगे। वसुदेव राजा ये बात ला करिस, पहरेदार लगे रहे, कैसे करके जाऊं प्रभु, ये तोला गोकुल कैसे पहुंचाऊं? ऐसे कहिके वही जगह के बात हे वो। अच्छा। हाँ, यही जगह के बात। सही बात हे का, मैं नहीं समझत रही हूँ। चल का एक बार पूजा करहूँ। अउ पूजा करबे? हाँ। चल कर ले। एकानन चतुरानन पंचानन राजे, स्वामी पंचानन राजे, हंसानन गरुड़ासन, हंसानन गरुड़ासन, वृषवाहन साजे। ओम जय शिव ओंकारा। हे शंकर भगवान, मैं निच्चट अड़ही हूँ, तोर बोली भाखा ला समझे नहीं पाऊँ। एक बार अउ कुछ तो बोल। टूटहा रे झाना, टूटहा रे झाना, जोरे ला खातू रे, अघवाए रबे संगी। एक बार करे मैं तो बना दे। जावत हूँ पाछू रे, अघवाए रबे संगी। जावत हूँ पाछू रे, अघवाए रबे संगी। जावत हूँ पाछू रे, अघवाए रबे ये दाई, अभी तो एकदम ठाड़ ददरिया गात हे, अइसने कोई शंकर भगवान रही? पुजारी। एक बार के लिए तो बना डारे, अभी कैसे करूं? ए भड़वा, ये तो अभी ठाड़ ददरिया गात हे, अइसने शंकर भगवान रही? अरे, ते पूजा करना हे, का मांग, डौका मांगबे, लइका मांगबे, का मांगना, मोर ऊपर में काबर हर समय रिस करत हस? त ददरिया गा तो देखे शंकर भगवान हा। अरे शंकर भगवान कोई ददरिया गाही? कोई ला पूछ ले त ठाड़ ददरिया गात हे। अच्छा, ठाड़ ददरिया गाय? हाँ। कैसे, कैसे कहे? टूटहा रे झाना जोरे ला खातू, अघुवाए रबे मैं आवत हूँ पाछू कहत हे। अच्छा। हाँ। ये ददरिया हे? त ददरिया न त का हे? तोर ऊपर में विश्वास नहीं हे भगवान के ऊपर, ओकरे नाम से तोला प्रकट नहीं होत हे। हे शंकर भगवान, अतका सुंदर आशीर्वाद आज लड़की ला दे दे। मोला तो कम से कम तोर पुजारी हूँ छोटे से, मोला देना चाहिए। ऐसे सुंदर सुंदर आशीर्वाद ला दूसर पर आदमी ला ते काबर देथस प्रभु? हे शंकर भगवान। ते कैसे कैसे बात करथस गा? हाँ? कैसे? कैसे मैं का बात करत हूँ? कैसे ददरिया गात हे, पूछ ले ना कोई ला ते। ए ददरिया नो हे पगली, ए कोन जगह के बात हे? ए निर्गुण के बात हे, ए शरीर के बात ला कहत हे। टूटहा रे झाना जोरे ला खातू, ते अघवाय रे जिवरा, मैं आवत हों पाछू। देख, ए शरीर ह जब माँ के गर्भ से जन्म होके आथन, छोटे ले लेकर के जवान होथन, जवान से लेकर के अधर, अधर के बाद डोकरा, अउ डोकरा के बाद माटी खांचा। तो कतका सुंदर ए शरीर हर दिखत हे, कतका सुंदर घड़ी पहने हो, चश्मा लगा हो, रेडियो, जूता, मोजा, गाड़ी, मोटर, बुलेट, बुलेट चलना पड़त हे, हवाई जहाज चलना पड़त हे। काबर? ए शरीर ले एक कनी गंदा होन नहीं दे। ए जीव हर एक कनी बड़े बड़े सेंट, बड़े बड़े कपड़ा लत्ता एक से एक पहनत हन। अगर मर जाही तो ए शरीर, ए जीव हर छोड़ दिही ए ठाट ला तो कोई मतलब के नहीं। ए पूरा मिट्टी हे, मिट्टी पूरा खातू के समान हे। ए यार गंदाही रे, एकर सेंट आथे, चलो जल्दी माटी खांचा। तो ए मितान के बराबर हे जीव, ए शरीर हे। ओही ला कहिथे, टूटहा रे झाना जोरे ला खातू। ए शरीर अगर मर जाही तो कतका बड़े राजा घर के चाहे गौंटिया घर के हो, घर के कुछु ला नहीं दे, टूटहा टूटही खटिया में ओला जोरही। वो टूटहा झाना हे, टूटहा रे झाना जोरे ला खातू के बराबर हे शरीर ह। अगर ए जीव हर छोड़ देला, नहीं छोड़ही तो पूरा गए। तो वही ला कहिथे, टूटहा रे झाना जोरे ला खातू, ते अघवाय रे जिवरा में, ए ठाठ हर कथे ए शरीर ह, ते आघू चल, तोर पाछू पाछू मैं नंदिया खेड़ात हों खटिया में जोरा के कथे। यही जगह के बात ला कथे। सही बात हे का, मैं नहीं समझत रही हूँ। चल के एक बार पूजा करूँ। कर ले, का पूजा, का मांगना हे, मांग ले। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। गाय की तारा बोले, मंदिर में मजलिस घोरे। ओम नमः शिवाय। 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 अरे इंदल, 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 मोला डर लगत यार। तैं भलुवा बन गे का यार? ईमान से मैं डरा गे रहेंव यार। ते काबर डरात हस रे? अरे, पूरा हूबहू भलुवा जैसे। भलनाय के ते नहीं जानत हस। जानत हों, लेकिन भलुवा बदल गे का, भलुवा पलट गे का कहत? कहाँ, कते गे रे? ओती भागिस हे। ओती भागिस। पुजेरी। आथे, पुजेरी। आथे। मोला बचा, आथे। ओला, ओला, मोला डर लागथे यार। मोर डर मत यार, अरे, अरे। ओ, अइसना बेर बचाबे मोला। नहीं तो मोला नहीं बचाए हो। बताए। हाँ, ओला पुजेरी। ओ जा, ए आथे। पुजेरी। आथे, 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 मोला बचा, मोला बचा। पूरा भंग हो गे ओकर तप हर। रोगहा नहीं तो, मैं कतका सुंदर तरिया पार जाना हे पूजा करे ला, मोर पूजा ला भंग कर दियो। हाँ? ते बहुत सती हस ओ। बहुत सती हस ओ करत हे भड़वा। कोन जनम ले, कोन जनम ले मैं पथरा बन के एकर घर में पड़े रहेंव। आज ते आके मोला उद्धार कर दे। हैं? ए सती नोहे। एकर बिगड़ गे। ए सती नोहे, ए गति नारी हे, सती नारी नोहे। ते ए ढोंगी आदमी हे। अरे, ए आज मोर शंकर भगवान में, ए दुनिया के आदमी पैसा, कौड़ी, धान, चावल सब चढ़ात रहिन, तो मोर परिवार ल मैं पालत रहेंव, मोर छोटे-छोटे लोग लइका मन ला, सब ल मोला कमाए बर नहीं लागत रहिस। आज ये मइसे हो गे, मोर शंकर भगवान मइसे हो गे तोर पूजा करे में, तो मोर परिवार ल मैं कइसे करवां? अच्छा। ते पोसबे? अड़क पर जांगर धर कमा धुआ नहीं सकत, आदमी ला ठगत हस रोगहा नहीं तो। कोन ठगत हे? कोन ठगत हे कथे? ओए तो ये बोला। ते रोगहा, देखा। पानी तो। चल दाई, जाथन हम तरिया पार। कहाँ जाबे? मंदिर जाबो, कहाँ जाबो? मंदिर? हमन आजमाइश करत रहेन वो, आजमाइश करके देखत रहेन। हाँ। काकरो सत ला कोई, पूजा ला कोई भंग करे बर नहीं सके वो। ये सही बात हे। थोड़ा ये आजमाइश करके देखत रहेन। ते सही में सती नारी हस। गोड़ के गंवा गे बिछिया या गंगा जल। गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल। गोड़ के गंवा गे बिछिया। स्नान गयो मैं तरिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। स्नान गयो मैं तरिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। स्नान गयो मैं तरिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। स्नान गयो मैं तरिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। ओ बिछिया मोर मइके के चिन्हा, चले रहिस बड़े भैया। बिछिया तोर मइके के चिन्हा, चले रहिस तोर भैया। ओ बिछिया मोर मइके के चिन्हा, चले रहिस बड़े भैया। ये बिछिया तोर मइके के चिन्हा, चले रहिस बड़े भैया। घर मा जाहूं त भैया हा देखही, घर मा जाहूं त भैया हा देखही, खिसियाही भौजैया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। स्नान गयो मैं तरिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। स्नान गयो मैं तरिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। स्नान गयो मैं तरिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। स्नान गयो मैं तरिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया।